भौजी, ए भौजी, घारी हाजी। काउची काजी आज बड़ी भोरे भोरे आई लहा है। जरा चला तो भौजी, मायवा बोलावे तो हमर घरे। मायवा बोलावे था तूने इतना भोरे कहे लगी जी? अभी हम बनाए वो खाए वो न कैली है। आ दूध बहन के बनाई है ने बाद में, जरा जल्दी में ही है, चला ने, हमर औरतिया के डिलीवरी होवे थे जी। से भैंस मारा ऐसन बात है जी, त तोहर भभुइया हाइये हथुन देखे कहा नजारा दोनों सास पुथु के, तबला हम अबही खाइया बनैले। आ दूध बहन के का कहियो तोरा, ओकरो आजे होवे थे जी, दोनों के दर्द उठला, एही ले ना आइलियो तोहरा बोलावे। छोटका भाईवा गेल है डॉक्टरवा के बोलावे। दूर न करा, दोनों भाईवन एके बार नंबर लगावा हल हा, गाँवन वालन जनता थुन त जरा हंसता थुन जी। हाँ भौजी चलन जल्दी, मार मजाक करिया बाद में, काहे दा काहे वालन के, काहे वालन का मुंह पकड़ ले भाई। चला चला। ए डॉक्टर साहेब, जरा दोनों के देख करके बतावा तो हियाँ होवे लायक है ते ठीक है, ना तो फिर ले जीवे मेडिकल। आय दोनों के? अरे हाँ रे, बड़की के भी दर्द उठल है, गेले छौड़ा बोलावे डगरिनिया के। देखा देखा ना डॉक्टर साहेब का पोजीशन है। हाँ महाराज, तो हम कुछ देखो जी, आवेदन है डगरिनिया के, वही ने बतेता थू कि का पोजीशन है से। हाँ बहन के, हमरा तो गरान से परान जाए थो डॉक्टर साहेब, ई दोनों के एक ही दिन कैसे टकार गेले दिनवा जी। चला चला ने तबला सुइया उइया दहने दरा दिया वाला। कहाँ गेले विकासवा, अभी तक डॉक्टरवा के बुला के नहीं ले बाजी। अरे डॉक्टर साहब तो गेल हैया थी अंदर, जाही गे बड़की जरा देख देही। ता तू कहाँ जाई था जी भैंसुरा, इधर ही रहा ना, हम देखा ही है ना। या भगवान, जरा बाट चुट के दे दिया है दोनों के कि एक गो बेटा बेटी हो जाए दोनों भाई के। का पोजीशन है डॉक्टर साहेब, कोई दिक्कत ना न है? कोई दिक्कत ना है, हो जीते हैं डगरिनिया देखल के ना, सब ठीक है। जाइयो जर शुद्ध धनेसर चाचा है सुई देवेला, जैसन हो तो वैसन फोन करिया। हाँ भाइयो, एगो कान लाओ, आप कहने के कर होलो है, बड़की को होलो है कि छोटकी के? हाँ एक गाँव हो गलो रे छोटका, भगवान करो कि तोरा बेटा दे दो, हमरा एगो बेटी दे दो, तो दोनों बराबर हो जीवे। काउची होले भौजी? खुशखबरी हो भैंस मारा, फिर तोहर बेटे होलो, मिठाई बाटा। आओ हाँ मर भौजी। फिर तोहर बेटिए होलो जी विकास, जा मुँह देखला। या भगवान, जेकर डर हले वही दे दिल हा बेचारा गरीबुआ के। भौजाइया घरे ना आहा के हो बाजी, कहाँ गेले हे? लगा खाना उना ना बनल के अभिला। ना है, कहाँ गेले रे, हम तो भोरी से लेकर लेके यहाँ बैठल हिये। कहाँ गेला जी, खा लेना बनैला अभिला? बनावे जाई थी जी, कब भैंस मारा बोलावे अगली हाल, ओकर औरतिया के देह छूटी थला। बहन के सबके ठीका ले लेना है दे छोड़ावे के। अरे ले दे दे एकर मैवा के, कुछ खिला देते, भूखा गेले हे। राखी ने ता अभी का खाए ला बनल के हे, अभी गेले हे चूल्हा जोरे। अभी गेले चूल्हा जोरे त खाए ला कहिया बनैते रे, का 12 बजे, इहू भूखा गेले। ले 5 गो रुपया जरे बिस्कुट ले लाए तो दुकानिया से। का हो डीएपी चाय घड़ी खूब हलवा खाए थी न हो, सुने में अइले कि दोनों पुतोहियन एक ही बार खुशखबरी देलथुन हे। साला धनेसरा वाला कर्मा छुछुन पनाए, हलवा खाइए हम ना, जाए ने तोरा ना मिलता हो। मार देते ने वैसे बोलाए हो, तोरा हलवा ना मिलत हो का? पूरा मोहल्ला में हल्ला के फल्ला के पुतोहियन दोनों एक ही बार डिलीवरी होलथिन। हाला के कौन बात है, अब होवे कैले ता का झूठ बात है, अब भगवान के मर्जी है, जहना देता थी तहने न होते रे। लेकिन का संजोग है चाचा, तूहू एकदम भाग्यशाली आदमी है, भगवान दम देलथुन छप्पर फाड़ के। देलथी लेकिन वही बाट चुट के नाय देलथी आउ का छोटका के फिर बेटिये न हो गेले रे। मार देते ने और निनियाही कैसन एगो घर में लक्ष्मी आ गलो। तोरा ही कमी कोची के हो? एगो बेटा के नौकरी हाइये हो, एगो बिजनेस कैले हाइये हो। निनियावे काहे ला रे, भगवान जे देलके है से सब ठीक है। कहाँ जैथन इधर चल म घरे। नाय तू जान चाचा सर सब रहा तोहरा हलुआ खाए लो हो तो हम आवे जरा खरियानवा देने से घूर ले। अरे जाए ने साला मुफाहर कहीं की, एक नंबर के फेट वाला हो साला धनेसरा वाला। या भगवान का गुनाह कर को हमर पोतवा खाली बेटिए दैता, एगो का काम हैला दोबारा बेटिए दे देला हमर पोतवा के। का माँ ऐसे रोज कूड़े से भगवान के कोसे से कोई फायदा हो गए? का हो गए हमर दुगो बेटी है ता भाईवा के दुगो बेटा है ने, चुप रह। आए रे बेटा, लड़की तो पराया धन होबा है रे, बेटवे ना बुढ़ारी के सहारा होबा है रे। और फिर लड़की के कितना जमाना से बचा के रखे पड़ा है समाज में आवा हा, और शादी ब्याह करे ला कहाँ से होता तिलक दहेज जुटाई भी। आगे माँ चुप, एकदम चुप। लड़का के दुनिया में लावे वाला कौन है गे? बेटिए ना है, और तू बेटिए से नफरत करही। अरे बेटा तोरा भी दुनियादारी के समाज में ना हो रे, जब बेटियन सियान होता तो तोरा पता चलता। आगे माँ तू इतना बेटा बेटी में फर्क काहे समझाएंगे? जब एगो मूर्तिकार मट्टी के मूर्ति बनावा है ने माँ, तो वो ई ना समझे कि बेटा ई बेटी है, ओकर नज़र में सिर्फ वो मट्टी के पुतला रहा है। वो तो बाद में आदमी जाकर के नाम दे दे है कि देवी है और देवता है। ठीक उसी प्रकार बेटा रहे चाहे बेटी रहे, आखिर वो जिगर के टुकड़े ना है माँ। जरा सोच, जब बनावे वाला भेदभाव नहीं करके तो हमनी कौन होवा ये भेदभाव करे वाला? अरे बेटा अब लइकन पढ़ाते पढ़ाते हमरो पढ़ावे लगल रे, जमाना के साथ चले खातिर सब सोच रखे पर है बेटा, न तो समाज में जियल दुश्वार कर देता। तू समझा ही बात के। समाज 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 कौची है माँ? समाज हमरे तोरा जैसन छोटा सोच रखे वालन के एक रचना है। समाज इंसान के सोच के न कभी बड़ा होवे दिल के है और न कभी होवे देता है। आप चाहे जे कहीं बाबू, लेकिन समाज में जितना महत्व आज बेटा के है उतना बेटी के ना है रे। का बाबूजी तू भी वैसे नहीं सोच रखा है। अब हम तोहरा समझावो तो तू कहा कि हमरे जन्मल हमरे समझावा है। जरा सोचा बाबूजी, जब माँ एक बच्चा के जन्म दे है तो वो लड़का रहे चाहे लड़की, माँ के तो दर्द पीड़ा उतना ही सहन करे पड़ा है। और बच्चा पैदा होला के बाद माँ के स्तन में दूध भी भगवान एक ही समान पैदा करा है, तो फिर हमनी कौन होवा ये भगवान के बनावल शरीर में भेदभाव करे वाला? Oh, no. अरे हाँ, बेटवा रहे चाहे बेटिया रहे, सब तो भगवाने के बनावल है। और टेंशन काहे ले ही बेटा, अभी का समय चल गए है, भगवान के घर देर है अंधेर ना है, देवे करता थी। टेंशन हम का लेवे बाजी, टेंशन तो तोहानी ले थी, मैं वक्त समझाई ने। जब देख तो जब पे पनवा ढारे लगतो, लगाए कितना बड़ा विपद पार गए एकरा पर। आगे कम से कम पोतिया के नहीं तब पोतवा होलो से कर बदल खुशी मनाही न गे, मार मिठाई गोतिया नैया में बाटी। पोतवा हमार है पोतिया का दूसर के है रे, ऐसे कैसे सोचे, हमरा दोनों के खुशी है। अच्छा ठीक हो, जो दोनों के खिलाओ फेरा फेरी, आज के बाद बेटा बेटी हम नहीं सुनल चाहिए, सुन ले जरा। अखियाता हवे जैसे बाबूजी के नकिया हमाई के हो, ए ललना मुहा महा चंदवा सुरुजवा त सगरो अंजोर भैले हो, ए ललना मुहा महा चंदवा सुरुजवा त सगरो अंजोर भैले हो। अरे अखिया तोरा नीर खुरे बेटा कजरो ना रे, अरे मौसी तोर खिलाड़ी रे बेटा दे बहू ना जानो रे बेटा कजरो ना रे। Oh, no. ए पापा हमरो मैया लगी गाही ने से बेटा तोरो मैया लगी गई गे, तब मम्मी के गावे कहीं साथे तब ने। हमारा बुझाता बिटिया डीएम होई है, ए जी धानी जीएम होई है, ए जी धानी जीएम होई है हो, ए धानी हिंद के सितारा ईता सीएम होई है, ओसे बढ़ के पीएम होई है हो, ए धानी हिंद के सितारा ईता सीएम होई है, ओसे बढ़ के पीएम होई है हो। आगे नितिया मैया केरा में मिलाओ बेटा, हमरा में कि मम्मी में? मौसवा नियन। अगे पगल ठेठी जे मन में आवा जे बोलही, जो जाके पढ़ गन जो। का भैयो त छठियारी में कौची कौची व्यवस्था कर रही है, छौड़ा के मौसियो ही तो हो। एकर मौसिया हियाँ कौची करे अइते त ओकर अपने दूगो लेदा गदी बाल बच्चा है, उ अपन सम्हारते कि हमर सम्हारे अइता। तेरी बहन के दूगो बाल बच्चा हो गला, पिछले साल ने शादिया होले हो त दूगो कैसे हो गले इतना जल्दी? अरे हाँ बहन के अगुआ तो गेबे कैला हल, एक ही बार दूगो हो गले रे जुड़बे। आप कहले मैं झूठू के हो, छोड़ हटाओ एकरी बहन के और लइकन बुतरू से घर भर जीतो। पोतवे जगह खाली बोरसिया देमी गे माँ, पोतिया जगह ना। अरे लावा ये रे एगो बोरसिया नीचे है ना भरा, खाली पोतवे तर कैसे देवे, पोतिया तर देवे ना, दोनों बोरसिया एक बार कैसे लेके आती है यहाँ। अरे विकास पंडित जी के नंबर हव रे, फोन करी तो आके छठियार करा देता है और लइकवन के नामकरण भी कर देता है। हेलो दीना बाबा गोड़ लगी। जय हो, कहा जजमान कैसे याद कैलहा? काहे थियो न बाबा के एतवार के हमरा ही छठियार है, आज ही आप पोथी पत्र लेके लइकवन के नामकरण भी करेला है। हाँ त आज भाई का दिक्कत है, सर सामान जुगाड़ करके रखिया। काहे ने कौची कौची लगता है, सामानवा लिखवा देता तू। आए बाबा त सामानवा लिखवा दा ने, कौची कौची लगता है ला के रखतिया हल। सामानवा हम कोची बताइयो जी, तोहर मम्मी पापा ना हथू ओखनिए बता देता थू, अभी हमरा पास टाइम ना हो रखा। आगे माँ छठियार में कौन कौन सामान लगा है गे? कजनी कौन कौन सामान लागा है बापा से पूछी ना, वही लाइल कहल जाबरी। जाहिन त भाइयो बाजिया से पूछ के सामानवा ले लिया है, कौची कौची कहा उसे दुकानिया पर जीवे करवा है, हम जाए थी चलल पढ़ावे। एहो चाचा का तो तू हुक झरा जरा देखा ने, कमरिया बड़ी चिल के था, लगा हुकवे समागले का जहर दाने। हुक धैले आओ कि तू कहीं उठ बैठ करे के प्रैक्टिस कराई रे, से ही से पंजरवा दर्द दे हो। ना हो चाचा, कल सवेरे उठ के निहाई लिया और साइकिलवा चला के चल लिए पढ़े, और देखा ने दम सासी लेवे के ना बने थे, का हालथुन की डेगन चा झारा जरा झार दने। मर बुढ़ बकते ने तो सवेरे सवेरे तू नहा निकाल रे। ना हो चाचा, पानी से तो हम खुदे डरा ही हो, हम ठंडा में दुए दिन हाईवे कराइए, एगो 26 जनवरी दिन और एगो 3 सिकरात दिन, बस दुए दिन नहाइए। दुए दिन नहाई तन सला फोकरान के मकरान है रे, जो हियाँ से नहा के मत झरबो। हम मार देते ने, तू हमारा मारी के चक्कर में लगाना का हो, एक तो नहाइलिए जी हुक धर लेलका और अबरी हमरा नेहवा के खाटिया धरवा दे माँ। अरे नहाय से कहीं खटिया धरा रे बुढ़बा, हम तोरा नियन रह लिए न बाबू त रोज नहा लिए गरम पानी से। आ मार देते हैं, तू एकदम बुढ़बा के आदमी ही का हो, जब गरम पानी से नहावे करानी तो ठंडा कोची लगता। सुन न वो सब मजाक हटावा ने, जरा झाड़ देने बड़ी कास के कुछ कुछ दम गाड़े थू। अरे बुढ़बा हुक झरा है किरिन होगे से पहले रे, तो तू ई घड़ी अनिए जब इतना दिन चढ़ गए है तब एक काम कर, ई घड़ी जो तू कलाज एकदम भोरी भोरी तोरा हम झाड़ देबो। एहो चाचा झाड़ देना हो, कई घड़ी झाड़वा है तो मंतरवा काम ना करता है, जरा झाड़ देने बहुत कास के दर्द देता है। अरे बाबू तू काहे न बात माने थे रे, कोई चीज के नियम धर्म हुआ है। एक काम कर, घरे हो न कोठी जाके ओकरा में पंजरवा रगड़ लिया 5 बार, सही हो जीता। हाँ हो चाचा, ये ठीक उपाय बतैना हो। कितना तोरा दिन भर गोड़ हाथ पर ले चलती है, जा ये घर में 2-4 बार रगड़ लेबे ठीक हो जीते। ए जजमान, किनकर नामाकरण करेला है? उनकर माता पिता के बोलाला जल्दी, समय बीतल जात है, हमरा और घर देखेला है। तैयारी सब हो गलो बाबा, बुलावा यो कोची कराई। अरे बाबू बड़का लेके आवी लइकवन के। नामकरण कौन बचवा के है जजमानी? हमर बेटवा के है बाबा। और हमर बेटी के भी बाबा। बेटी के नामकरण होवा है जजमानी? एकर नाम तो हनी अपने से रख लिया। काहे बेटी के नामकरण नहीं होता है? जब सब कुछ अपने से करे रहता है तो फिर तोहरा काहे बोले लिया? चुपचाप बेटा बेटी दोनों के नामकरण कीजिए। ये तो हमारा अपमान कर रहे हैं जजमान, थोड़ा तमीज से बोलिए। हम आपको अपमान नहीं कर रहे हैं पंडित जी, हम तो सिर्फ आपको आपका धर्म बता रहे हैं। आपको काम है बच्चों का नामकरण करना और उसको आशीर्वाद देना, ये नहीं देखना है कि लड़का और लड़की है। जब आपके ही मन में इतना गंदा मल बैठा है तो आपके द्वारा किया गया पूजा भगवान कैसे स्वीकार करेंगे, से बताइए। आए बाबा, तब पिछला बार तो तुम्हारे बाबूजी छोड़ा छोड़ी के नामकरण कैलका है, तो तू उनका से ज्यादा जाना है। Oh, no. अरे वो तो पूछ लिया थी तो बता देवल जाहे रास के नाम, लेकिन रीति रिवाज के अनुसार लड़के के नामकरण करल जा है, लड़की के नहीं। समझनी हो, जे रीति रिवाज चलल आवे था वो तो कर ही न पड़ता। हाँ ठीक है, का रीति रिवाज है तो ऐसा रीति रिवाज बनैल के कौन बाबा? तो हनिए न बनैल है। आदमी रीति रिवाज काहे ला निभावा है? ताकि एकरा निभावे से आदमी के मन के शांति मिले। अब जे काम करे से मन के शांति न मिलता है तो वैसा रीति रिवाज निभावे से फायदा का है? Oh, no. अरे यार इतना तू हमरा ज्ञान ना सिखाओ, जब सब कुछ तू जानवे करा नहीं तो कर लेता ना अपन छठियार। हमरा काहे बोले नहीं हल, तू कहल का चाहे थी से बताओ। हमरा कहे के मतलब यही हो पंडित जी कि आप लोग समाज को रास्ता दिखाते हैं, उसी पर हम लोग चलते हैं, लेकिन आपका रीति रिवाज के अनुसार से आज अगर एगो बेटी के नामकरण नहीं होता है तो इसके साथ नाइंसाफी न हो रहा है। बेटा बेटी के भेदभाव के बीच तो आप ही लोग बोते हैं, तो समाज कैसे सुधरेगा, से पहले बताइए। हाँ ठीक है कहे तो बाबा, हमार बेटा बेटी दोनों के एक साथ नामकरण करा और आशीर्वाद दा। ओम बालका बालकाओ बालका बालकम बालकाओ बालकान बालकेन बालकेभ्यम बालकेभ्यम बालकांत बालकेभ्यम बालकेभ्यम बालकांत बालकस बालकियों बालक का नाम बालके वासियों बालकेशु हे बालक हे बालकाओ हे बालका। हे देवी देवताओं, यह बालक शुभ लक्षणों से युक्त हो, इसे दीर्घ आयु, धन धान, विद्या, बुद्धि और बल की प्राप्ति हो। ओम श्री गणेशाय नमः। अस बालकस नामकरण मंगलम अस्तु। देवता सदम रचनम कुर्वन्तु बालकस नाम धनीराम भवन्तु। चलिए, बालक का राशि का नाम हो गया धनीराम। अब बच्ची को आगे लाइए। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। जो देवी सभी जीवों में माँ के रूप में विद्वान है, उन्हें मेरा बार बार प्रणाम। आज इस बालिका में वही शक्ति, सौंदर्य और वही संस्कार का वास हो। ओम बालिका लक्ष्मी भवा, आयुष्मती भवा, सुंदरी भवा, सौभाग्यवती भवा, विद्यावती भवा, बालिका नाम मोहिनी भवंती। चलिए, इस बच्ची के रास के नाम मोहिनी है। आप लोग अपने मन से कुछ भी रख सकते हैं। Oh, no. ना दोनों के नाम ठीक है बतैला बाबा, बदले के जरूरी ना है, जमाने के अनुसार से है। चला ठीक हो, निकला ही हो, दान दक्षिणा दा। त केतना तोहर बिल उठले बाबा बतावा? त दोनों के नामकरण करवाइल हा, त दोनों के फीस वदा हा 5 दूनी 10,000। ला बाबा रखा 5,000, बाकी घटल बढ़ल आते जाते रहवा त मिलते रहता है। मोहिनी गे मोहिनी मेरी प्यारी मोहिनी, पापा के परी है तू माँ की है लाडली, चांद जैसा मुखड़ा तेरी मेरी प्यारी मोहिनी। ज्यादा नितरो न नामकरण करा दिलियो ता। काहे रे औसे काहे बोले थी, कौची होला? बोलबे ना सारा मेहमान के बोलेबे हम, पैसा खर्चा करबे हम और फायदा उठाते ई। अरे चल छोड़ हटाओ ने, का करमी ई सब काहे के चीज है। बोलबे ना ई से हम अपन बेटा के नामकरण खातिर कैलिए हल त ई काहे ला बीच में घुस गलाई। चांदनी बहुत तू बदतमीजी से बात करे थी, का हो गले साथे नामकरण हो गले ता दूसरा घर के लायक हल थी कि अपने घर के हाथी? हाँ कबही कहे ना कल जाके ब्याह करे के बारी आयतो ना त तिलकवा सब तू ही देवही, बिजनेसवा कर ले ना से सब पैसा जमा करके एकरे लगी रखियाही और हमर बलवा जो सब भीख मांगता थीन। काहे तिलकवा देवे के बारी आयते त तिलकवा ना देवाई, दूसरा कोई है कि हमरे है? कौची होले भैयो, काहे ला हल्ला कैले हो? ना होते कुछ, बहन के कर लक्षण खराब है कि लाइकवन के देख के जल जलाइत रहा है। तू जे राजा हरिचंद्र बने था ना से हमहू देखबे ना कि उनो करिया करत हो तो तोरा एक आध रुपया दे देतो से। देखे था ना कैसे बोले था, हमानी इतना कार्य लायक ना हलिया, काहे ला साथ नामकरण करवाइला हाल। बिजनेसवा पर कूद है, बिजनेसवा पर तोरा पता है कि कैसे बिजनेसवा खड़ा होले से लाइनिया एक आध पैसा बापाई से। चुप राजो न त मारवो दांतवा पर कि भीतर हो जितो फौरी। छोड़ा ना भैया हटावा ना, काहे ले खानी से मुंह लगा रहा है, बहन के खानी के पता है कि कैसे घर दुआर चला है से। हाँ कितना करे थे नौकरिया वाला पैसा से हम देखे थियो ना, हिंग से हरदी तक घाटा होता ई लग के दे हथुन, चाहे खेती बाड़ी रहो चाहे केरोहारी बीमारी, एगो मचीसवा घाटा से तो हनी लावा हही, पूरा नौकरिया वाला पैसा मोटियाइले हही ना। अच्छा पहले जाके सुता दा बाबू के, ओकर बाद बात करिहा। काहे सुता दिया, हमर बाल बच्चा हम टांग ले है, तू ही टांग ले से तोरा ज्यादा भार पड़े था। अरे बहन के जैसन तोहनी ही न झोटैलवा वैसने बालो बचवा के सिखा दे मही, उ गोदिया में रख ले जे सुतल ना है, उ सब बतिया सुनत भी है और सीखत भी है, ई सब ने असर बालो बचवा पर पड़ा हो भैया। ए बहन के सुखलाई जो तू नीचे जो सुने दही ना ता हमर बिगड़ा चाहे से हमरा तोर ठीक हो ना। ठीक है तो काहे तो मुँह पारी कहवातो का गलत है कि जैसन के छान छापा रोशने के खाई का और जैसन के माए बाप औसने के लाई का, जैसन बोलमी जैसन कर्मी औसने न सीखते बालो बचवा गे कि दूसर सीखता है। अरे एखनी के का समझ में अते भैयो, कहियो स्कूल कॉलेज जाती तब ना, एखनी के लिए तो काला अक्षर भैंस बराबर है। बच्चों के ऊपर सबसे ज़्यादा असर माता पिता के ही पड़ता है। एक तो बच्चों के अंदर पहले से माता पिता का जीन मौजूद रहता है और दूसरे में माता पिता के अपने बच्चों के प्रति प्रेम स्नेह ज़्यादा रहता है, इसीलिए जो माता पिता बोलता है करता है बच्चा उसी को सच समझने लगता है। इसलिए कम से कम अपने माँ बाप को बच्चे के साथ ऐसा भेद व्यवहार करना चाहिए जिससे बच्चा पॉजिटिव समझे। ए जो यहाँ से जो फालतू में बकर बकर करेला सीख गए है, सुन ले आज के बाद हम लड़कन के सामने अकर बकर सुन ले लिया तो हमरा से बर्दाश्त ना होता, धार के कोहनार दो हुम्मे। हाँ भाइयों ये सब छोटा छोटा चीज लाइकन के ऊपर धीरे धीरे असर करत रहा है, फिर बड़ा होके वही उदंड नियन बोले लगा थी, तब फिर सोचवा के खानी के सुधारी है तब फिर सुधरे जाता था। तू बूढ़ सुआ कहीं पोस माना है। जहाँ तक हमार शिकायत के सवाल है तो मैंने दोनों एक जगह बैठ के बात कर ले भाई, अभी ले जा करके एकरा सुतावा। बात कौची करेला है, ये सब खाली मन मोटाई करा थी कि जो जो तू पढ़ावे जो।